कि मैं डॉक्टर उर्वशी साहू अपन लोक कला मंच के प्रोग्राम, संस्कृति विभाग के प्रोग्राम ला बहिष्कृत करत हूँ। का उर्वशी साहू ओकर फेमस कचरा बोदरा वाला एक्ट ला कभी लोक मंच मा परफॉर्म नहीं करही? संस्कृति विभाग के तरफ से 4 साल के पेमेंट नहीं होए हे, ओकर अलावा अउ का अन्याय होवत हे उर्वशी साहू जैसे छत्तीसगढ़ी कलाकार मन के साथ? जानथन पूरा बात। त जय जोहार, मैं हूँ तुंहर खबरदार। तो सगा मन, पहले छत्तीसगढ़ी गायक गोरेलाल बर्मन जी अउ ओकर बाद उर्वशी साहू सरकार से अपन हक मांगते हुए ये मुद्दे पे आवाज उठाइन कि काबर सरकार या फिर संस्कृति विभाग उर्वशी साहू अउ गोरेलाल बर्मन जी ला 4 साल पहले करवाए गए कार्यक्रम के पेमेंट पैसा ला अभी तक नहीं देहे हवय। सरकार ला कोसते हुए, ताना मारते हुए ये दोनों कलाकार जनता मन के सामने अपन आवाज ला रखिन। सोशल मीडिया के जरिए ये बात के खुलासा करिन कि कैसे छत्तीसगढ़ के सरकार या फिर संस्कृति विभाग छत्तीसगढ़ी कलाकार मन के साथ कौन किसिम के अन्याय करत हे। सोशल मीडिया म बेझिझक तरीके से सरकार ला ताना भी मारिन कि अभी आप मन छत्तीसगढ़ के बाहरी के कलाकार मन ला बुला के कार्यक्रम करवात हव, मजा करत हव, लेकिन प्रदेश के कलाकार मन के कोई मान ही नहीं रखत हव। आप मन के जोन कार्यक्रम म हमन 4 साल पहले परफॉर्म करे रहेन, ओकर पेमेंट अभी तक हमन ला काबर नहीं मिले हवय? जब इतना गुहार लगाए के बाद भी उर्वशी साहू अउ गोरेलाल बर्मन जी जैसे छत्तीसगढ़ी कलाकार मन के बात पे ध्यान ही नहीं देइस छत्तीसगढ़ी सरकार ह या फिर संस्कृति विभाग ह, सरकार या फिर संस्कृति विभाग ए कलाकार मन ला अहमियत देना जरूरी ही नहीं समझिस, तो फिर ओकर बाद छत्तीसगढ़ के कुछ पुराने या फिर कहूँ सीनियर लोक कलाकार मन ये फैसला करिन कि अब से ओमन सरकार के या फिर संस्कृति विभाग के तरफ से कराए गए कोनो भी कार्यक्रम मा परफॉर्म नहीं करही। ओमन साफ-साफ मना करत हे अब कोई भी सरकारी विभाग के कार्यक्रम मा परफॉर्म करे से। छत्तीसगढ़ के कुछ पुराने या फिर कहूँ सीनियर कलाकार मन ऐसे सरकारी समिति ला बहिष्कार करत हे, जब तक कि एमन के मांग पूरा ना हो। ये छत्तीसगढ़ी लोकमंच कलाकार मन के मुख्यतः दो मांग है सरकार से या फिर कहूँ संस्कृति विभाग से। पहला मांग ये है कि ओमन ला बकाया पेमेंट दिया जाए। 4 साल पहले जो ओमन सरकारी कार्यक्रम म काम करे रहिन, ओकर भुगतान किया जाए। भले ओ समय कोई दूसर पार्टी के सरकार रहिस छत्तीसगढ़ म, अभी कोई दूसर पार्टी के सरकार हे, लेकिन हमर काम के पैसा तो दव, हमर का गलती हे? हमन अपन मेहनत, अपन काम के पैसा मांगत हन। अउ दूसरा मांग ये है कि ओमन के सही कीमत दिया जाए। उर्वशी साहू के अनुसार पहले जितना पेमेंट मिलत रहिस हे वो सीनियर या फिर कहूँ पुराने कलाकार मन ला, वो कीमत ला अभी बहुत ही कम कर दिए गए है। उर्वशी साहू के कहना है कि अभी हमर साथ ऐसे काबर होवत हे, हमन भी इतना समय देहे हन अपन कला ला, 30-35 साल से कार्यक्रम करत हन, यही हमर प्रोफेशन हवे, काम हवे, अउ अभी आप मन हमर काम के इतना कम पैसा देत हव, जबकि अभी-अभी जो नए कलाकार मन लगभग 2-3 साल के अंदर में टीम बनाइन हे, ओमन के मूल्य ज्यादा है हमर से लगभग 1.5-2 गुना ज्यादा। अउ हमन तो तब भी सीनियर हन, अउ हमन ला इतना ज्यादा कम पेमेंट काबर देहत हव? कलाकार मन के बीच ऐसे भेदभाव काबर करत हे? तो अपन यही दोनों मांग ला रखते हुए उर्वशी साहू ह सोशल मीडिया मा एक वीडियो जारी करिस। पहले आपन ओ वीडियो ला देख लेवा। हो जय जोहार। ये वीडियो के माध्यम से जतका भी आयोजक समिति हे छत्तीसगढ़ी जे मन कार्यक्रम करवाथे, आप मन ला सूचना देना चाहत हूँ कि मैं डॉक्टर उर्वशी साहू अपन लोक कला मंच के प्रोग्राम, संस्कृति विभाग के प्रोग्राम ला बहिष्कृत करत हूँ। बहिष्कृत एकर सेती करत हूँ संगवारी हो कि पिछला सत्र के सरकार के और ये सत्र के सरकार के आज तक 4 साल ले हम कलाकार ला भुगतान नहीं होए, हमर मानदेय नहीं मिले हे। और दूसरा सबले बड़े कारण हे कि हम कलाकार के, छत्तीसगढ़ के जतना सीनियर सीनियर कलाकार हन, जे मन हा 30-35 साल ले अपन कला के क्षेत्र में योगदान देत आत हन, ते कलाकार मन ला संस्कृति विभाग हा 35,000 रुपया के ग्रेड में रखे हे। पहिली 57,000 देत रहिस हे हम कलाकार ला, लेकिन अब नीचे गिरा के हम कलाकार मन ला 35,000 के ग्रेड में रखे हे। और दूसरा बात, जेन कलाकार मन हा 2 साल पहिली, 1 साल पहिली टीम खोले हवे नवा नवा, ते कलाकार मन ला 80,000 रुपया उनकर मानदेय देत हे। तो ये जो भेदभाव होत हे कलाकार के साथ, वो हमला अच्छा नहीं लगत हे संगवारी हो। काबर कलाकार में हमू मन अपन पूरा जीवन ला कला के क्षेत्र में योगदान दे हन, छत्तीसगढ़ के संस्कृति के लिए योगदान दे हन, लेकिन संस्कृति विभाग जो ये रवैया अपनात हवे कलाकार के ऊपर, छोटे अउ बड़े कलाकार के ऊपर, वो हमला गलत लगत हे। हम जैसे सीनियर कलाकार और हमर जैसे कतको सीनियर कलाकार, जेमन देश विदेश तक के अतना यात्रा करे हे, राष्ट्रपति से तक सम्मानित हे, ते कलाकार मन के 35,000 के औकात में हमला रखे हे। तो निवेदन करना चाहबोन, जतना भी हमर आयोजक समिति हे, हम अपन छत्तीसगढ़ी कार्यक्रम कचरा बोदरा के जो कार्यक्रम करथन, वोला हमन प्राइवेट करत हन। संस्कृति विभाग के कोई भी कार्यक्रम नहीं करत हों। मैं संस्कृति विभाग के खिलाफ नहीं हों संगवारी हो, न सरकार के खिलाफ हों, लेकिन जे दिन हमला मान दे और साथे साथ ग्रेजुएशन हमर अच्छा से होही, हम कलाकार ला सम्मान मिलही, हमला इज्जत मिलही, ते दिन संस्कृति विभाग के हम जरूर कार्यक्रम करबोन। तब तक आप मया दुलार बना के रखू। जय जोहार। तो सगा मन, आप मन के का कहना हे ये मुद्दा मा? का ये तमाम संस्कृति विभाग मन के जिम्मेदारी हे या फिर वो पार्टी वाला मन के जिम्मेदारी हे? अपन राय कमेंट करके जरूर बताहू। साथ ही ये वीडियो ला लाइक और चैनल ला सब्सक्राइब भी करते जाओ, ताकि छॉलीवुड अथवा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, सोशल मीडिया और छत्तीसगढ़ी यूट्यूब जगत के हर दिलचस्प खबर अथवा दिलचस्प बात आप मन तक पहुंचते रहे। तो मैं हूं तुम्हार खबरदार। जय जोहार।